फगुआ कटल कर बाद के कुड़ुक में चिंदी खतरनाक है ना। और ऐज कर बाद जब तक हमरे कर सरहुल हमरे मन नी मनाब, खद्दी पुना खेखिल बेंजा नैगस नैगनी की बेंजा, मतलब खद्दी कर परब जब तक हमरे मन नी मनाब, खद्दी पुना जब तक नंगा के मल मनोत, तब तक कोई भी हमरे मन बड़ कार्यक्रम या कोई भी जे शुभ कार्य होवेला, बड़ा शुभ कार्य सके हमरे मन नी करीला माल नंदत नंगेगी। तो हमरे मन ये देखी कि फगुआ कटल कर बाद जे भी बिहान के जे हमरे मन डंडा कटना जे हमरे मन करीला, फगुआ कर दूसर दिन जे है, बाकी दिन हमरे मन अंडा से जे भाग कटी कहे ना, अंडा से हमरे मन करीला। लेकिन फगुआ कर दिन जे होवेला ओकर में हमरे मन जे फगुआ काटीला, बेल फगुआ जे कहिला हमरे मन, वहे मेन होवेला। और उके ही फगुआ काटल कर बाद में हुआ से लकड़ी निकला के उके फाड़ देवे ना, और एक ठो लकड़ी के उकर में जे डाइल देवे ना, और बाकी बचल के बिहान लेके आवे ना। और इकर पीछे जे बहुत बड़ा दर्शन है उके हम बताए के चाहिला कि हमरे कर समाज में हमरे मन रोज़ सुनीला कि बाकी मन अंधविश्वासी हैं, और जे हमरे मन जे अंधविश्वासी है वो मन दुनिया कर जे व्यवस्था के अनुसार नहीं चलाए ना, ई लिखे बात बोलल जाए। लेकिन हमरे कर जे हमरे मन रिसर्च के रही, जे स्टडी के रही, जे समाज से जे पुरखा पूर्वज मन से जे जानकारी मिले, कमोबेश हमरे कर सब आदमी मन जन्म से बाकी हमरे कर जे विधि व्यवस्था हो के थोड़ा ना थोड़ा सब कोई जाने ना। तो हम ये बताए चाहत ही कि आज बहुत विशेष दिन है और फगुआ बिहान आई जे प्रार्थना सभा होवत है, और इकर लगिन हम की बात के कहे के लिए बड़ा अच्छा आज हम समझत ही बात के। तो जैसे ही फगुआ कटेला और फगुआ काटल कर बाद हमरे मन देखिला कि छोटे हमरे भी जितना भी लड़का मन है बेल फगुआ में जो पहान पुजार महतो मुंडा शुरू से जे पहान कर हुई बेल कर राजा कर इस तरह से फगुआ काटल जाए line by line, और पर्सनल अपन भी छवा मन शौक से खुशी से गाड़ायन और काटायन। तुकर में दर्शन यही कि फगुआ काटल कर बाद में बहुत कोई अपन अपन गाछ में भी उके जाए के लादाय ना, और उकर पीछे भी बड़ा दर्शन है। फगुआ काटल कर बाद में उके फाड़ना उकर भी अपन दर्शन है। और फगुआ काटल कर बाद बिहान में जब पूजा उजा करल जाएला ओकर बाद से कुआं के बंद कर देवल जाए, उकर पीछे भी अपन दर्शन है। तो इतना बड़ा दर्शन है हमरे कर इकर में, इतना दिव्य दर्शन उकर अंदर में है, इतना बड़ा भाव है इके हमरे मन के हमरे कर छवा पुता मन एखन जे बहुत सुंदर भजन के छवा मन गालें। ये भजन हमरे मन ले एक प्रेरणादायक है कि छवा मन माए बाप से का निवेदन करत हैं, छवा पुता मन माए बाप से का आशा करे ना, वो भजन छोटे छोटे छवा मन हमरे के वो मन जे प्रस्तुत कर लें और कह कर हमरे के मार्गदर्शन करे कर प्रयास कर लें। वह है हमरे कर फगुआ कर बिहान। और जब हमरे मन वहाँ जे देखी कि फगुआ कटल कर बाद जब हुआ हमरे मन बैठी ल तो धरती जे हमरे मन जोन धरती में आए चास बास करीला, जन्म करम लेवीला, हिये जन्म लेवीला, हिये हमरे मन ये दुनिया से विदा लेवीला। तो ये धरती जे है इतना महान है जकर में कि मानव और जीव जंतु वनस्पति, चाहे वो नभ कर हो, चाहे धरती कर हो, चाहे वो जलचर हो, सब जितना भी जीव जंतु है इकर में जिया थे। और ये पृथ्वी तीन हिस्सा में है, मतलब पृथ्वी जो है, पृथ्वी में पानी तीन हिस्सा में है। एक हिस्सा में पृथ्वी है, यह पृथ्वी में, और तीन हिस्सा में पानी, एक हिस्सा में जे हमरे मन विराजमान ही। हमरे मन जब भेलवा कटी करीला, भाग कटी करीला, और उकर में बहुत कोई आजकल भागत ओझामती कर चक्कर में जे हमरे कर प्रकृति स्वरूप जे है, प्रकृति कर जे मूल तत्व है, मूल सार जे है, ओके नहीं जानने के कारण से अपन से जे व्यवस्था कोई मतलब जे भाग खटी जे करत हैं, अपन परिवार, दूसरा परिवार, सब जगह नहीं जाने के कारण से कसैली हो, डिम्बो हो, चाहे सेव हो, संतरा हो, ये सब चीज़ से जे डंडा कटना होवेला जे वो नहीं करे के चाहिए। क्या कि हमरे कर पूर्वज मन कर दर्शन कर आगे पूरा दुनिया जे हमरे कर पुरखा मन जोन भी व्यवस्था के दे हैं, वो शाश्वत है और उके हमरे मन के समझे कर जरूरत है और उके हमरे के छोड़े कर जरूरत नखे। नी जानने कर कारण से हमरे मन अपन अपन जे बात है, उके हमरे मन करीला जे गलत है। जे अंडा कर जे हमरे मन भेलवा फारी में जे करीला, उके हम बताए के चाहत ही कि जे जब एक हिस्सा में हमरे मन खड़ा ही, तीन हिस्सा में पानी है और इकर में सब कोई हमरे मन आइज जीवित ही और यदि हमरे मन की पता नहीं चलत है कि पृथ्वी भी परिक्रमा करेला। ये जे आइज परिक्रमा करत है, माने सूर्य कर जोन सूर्य जे हमरे मन एखन पश्चिम को ओर देखा थी, ये सूर्य कर ई चक्कर लगाते, लेकिन हमरे के पता नहीं चलत है। हम ये बात के बताए के चाहती कि प्रार्थना सभा में अगर तोहरे मन आए हा, सरना धर्म क्या है, उकर दर्शन का है, क्यों हमरे मन सरना में पूजा करे के लिए पेड़ कर ही पेड़ के पास ही हमरे कर पुरखा मन क्यों पूजा कर लें? उ जगह मूर्ति रख सकत रहे, मड़ई में मूर्ति हो सकत रहे और जितना भी जे हमरे का पांच स्थान है, हुआ मूर्ति क्यों नहीं है, हुआ पर फोटो क्यों नहीं है? आखिर हमरे मन कर पूर्वज मन कर सरना पूजा कर पीछे दर्शन का है? बाकी मन वेद पुराण और जे रामायण हो, गीता हो, हदीस हो, कुरान हो, बाइबल हो, जे छह धर्म है, छह धर्म में छहो धर्म अपन धर्म शास्त्र के अनुसार ऊ मन कर जन्म संस्कार, विवाह संस्कार, मृत्यु संस्कार और पर्व त्योहार कर ऊ मन ये अपन रीति और विधि के अनुसार ऊ मन चलाना और ऊ मन कर ये मान्यता है, मानना है। बहुत अपने अपन मान्यता के अनुसार कोई कहना कि हमर धर्म शास्त्र आकाश से आए है, कोई कहना कि अपरूपी आए है। तो ये अपन अपन एक विश्वास है और ये विश्वास कर पीछे में हमरे कर सरना धर्म कर जितना भी अनुयायी पुरखा पूर्वज मन कभी भी उकर पीछे में कोई तिरस्कार या तर्क नहीं कर लें, क्योंकि जे व्यक्ति प्रकृति के, शाश्वत प्रकृति के जे साक्षात जे हमरे कर पुरखा मन अंधविश्वासी नहीं रहे। हमरे मन एकदम आँख कर सामने ही सब चीज़ दिख जाएला और उके हम एकन प्रूफ और प्रमाणित तोहरे मन कर बीच में बताब जे हमरे मन हमेशा करीला। हमरे मन सरना धर्म मानने को वाला अंधविश्वासी नहीं है। मतलब आँख कर सामने ही सत्य और असत्य के हमरे मन पाए जाइला, हमरे मन देख लेवीला। और वही चीज़ है, जो फगुआ कैठ है, तो फगुआ कटे कर बिहान में जब हमरे मन डंडा कटना करीला और जे पृथ्वी के बारे में हम बता, पृथ्वी में जे हमरे फगुआ गाड़ीला, तो बेल फगुआ जे होवेला, उके फाड़ना, इकर मतलब है कि धरती में ही ऊ दिना डंडा कटना करना, धरती में ही गाड़ना उके और उके डंडा कटना कर भाव समझेना। और जे एक लकड़ी जे बचाए के रखना, जे के सुबह के बिहान के जे एक छोटा बच्चा के लाना है ना पहान कर माध्यम से और पूरा गांव हुआ बैठल बैठेला। और पहले हमरे ये भी देखी कि छोटा बच्चा के निर्वस्त्र रखत रहे, नंगा रहत रहे। छोटा बच्चा जे 5 साल कर छोटा बच्चा, उके अपन गोदी में बैठाए के डंडा कटना, सूप में उके हाथ चलवाबें, डंडा कटना करवात रहें। वो निर्वस्त्र रहते छोटा बच्चा, उके लाज बीज बच्चा उ का जाने कि हम नंगा है कि का है, लेकिन उके बैठाए के पहान कर माध्यम से और गांव कर पहान, पुजार, महतो, मुंडा, गाँवा भैया सब उठिना रहबें। महिला मन अपन घर में, लेकिन जितना भी पुरुष वर्ग हैं, वो मन उदिना उठिना रहबें और गोदी में बैठाए के पहान जे है या जे भी गांव कर आदमी जे डंडा कटना करेले जाने ला, उ कटवाई उके अपन गोदी में बैठाए के। और ओहे डंडा जे फगुआ का डंडा रहेला, उकरे से उ भेलवा डंडा उकर में और अंडा के ही रखे ने। लेकिन जब फगुआ गाड़ल गेलक, उके वहे साक्षात मानल जाएला कि ऐज धरती ही हमर अंडाकार है और उकर में ही डंडा है। वो भेलवा जे फाड़ल जाएला फगुआ का डंडा, के तोहरे मन देख होबा। लेकिन उके जब बिहान के पूजा करे ना और पूजा करल कर बाद में हुआ जे भी जे सामान बचल रहेला, झूठ झाक जे भी रहेला, उके लेके फिर अगल बगल में जे भी कुआं रहे, मुख्य कुआं। गांव में पहले तो बड़ा बड़ा गांव होवत रहे, 50 घर कर, कुछ इसी तरह कर, तो बीच में ही अखरा, बीच में ही कुआं हुआ होवत रहे। तो एक एक कुआं से ज़्यादातर पानी उनी लेवा लाना करत रहें, तो के ढक देवत रहें। जितना भी घर कर महिला मन है, जितना पानी लेवे के हुई, जरूरत भर पानी ले जात रहें और उके ढक देवें। और फिर जे लुड्ढू सेंद्रा कहे ना, सेंद्रा हुआ से पूजा करल कर बाद सेंद्रा निकलत रहें। और ये चीज़ हमरे कर रुईदासगढ़ से भी जुड़ल है। बहुत सारा आदमी मन ई बात के कहे ना कि हमरे कर जे रुईदासगढ़ में जे लड़ाई होलक, उ बेरा मर्द मने सब दारू पी के मैत जाए रहें, जेकर कारण से आक्रमण होलक और हमरे मन हुआ से हटेक पड़लक। ये कहानी जो कहे ना, ये कहानी सत्य नहीं है। बहुत रिसर्च के बाद में ये है कि हमरे कर पूर्वज मन जैसे ऐज फगुआ कटलक कैल, तो ऐज बिहान पूजा होल कर बाद ज़्यादातर जे गांव कर आदमी मन जैसे कर सेंद्रा अगर चल गए, सप्ताह दिन कर ले भी जात रहे, 3 दिन ले भी जात रहे, तो सेंद्रा जब चल जाते रहे तो गांव में कोई भी लड़का, पुरुष वर्ग नहीं रहत रहे गांव में। आज भी कई गांव में ऐसा होवेला कि जब तक अगर शादीशुदा महिला मन गांव में जो हैं, उ मन का करत रहे कि उकर आदमी कर बिलाप में, उकर सोच में का करते कि सिंदूर भी नहीं लगात रहे कि जब तक उकर आदमी सेंद्रा से वापस नहीं आवी। सिंदूर के भी नहीं लगात रहे जब तक सेंद्रा से वापस नहीं आवे। खाना पीना सब कोई उपवास में रहत रहे और गांव का लड़का मन के सीमाना से बाहरे रखल जात रहे। इतना पवित्र मानत रहे गांव कर सीमाना से बाहर। तो इस तरह से जब वो मन सेंद्रा से आवें, तो सेंद्रा से आवल कर बाद में जब सेंद्रा जाए, ओहे मन झाँक के हटावें और पानी निकलावें और गांव कर जे भी महिला मन जो है, मन कर स्वागत करवें और इस तरह से मन के गांव में प्रवेश कराल जात रहे। और तब फिर गांव में पर पकवान मने होवी और हमरे कर पहान पुजार मन सरना में ही सप्ताह दिन, जब तक कि सरहुल नी मनी, चांद के नी देखमाए, तब तक उमन सरना में ही रहत रहे। जैसे कन हिया सरना है, तो सरना में ही आए के रहबाई उमन और भक्ति विश्वास में इतना शाश्वत सत्य दर्शन होवत रहे। क्या कि हमरे कर जे सिस्टम रहे, आइज हमके बड़ा अफसोस लगेला। सब कोई आइज वास्तव में ही बच्चा मन कर गाना में एक एक जो ई मन कर जो गीत रहे, ओकर में बहुत बड़ा दिव्य दर्शन है, बहुत सत्य बात की मन गालें। तो हमरे कर पुरखा पूर्वज मन वास्तव में दारू तो हमरे कर समाज में रहे ही नहीं। ई बात के तोहरे मन एकदम जैन जावा कि अर्की कुड़ुक में अर्खी कहिल हमरे मन। अर्की शब्द हमरे कर ना लगे, ई फारसी शब्द के। पारसी हिया जब मुगल मने आए रहे, ऊ मन कर और ये जे दारू बनाए कर प्रक्रिया जे है, अर्की हमरे मन कहिला। सूड़ी, सूड़ी मन के तोहरे मन जानाला। सूड़ी, सूड़ी तेली मन जो होवे ना, तो ई उमन कर नाम काले पड़लक सूड़ी, क्या कि डराम रख के उमन सोड़ लेखे करके महुआ ओकर में डाल के चुआत रहें। सेल उमन कर जाति होलक सोड़ी। उमन दारू चुआत रहें और उकर और ई भी आगे उकर जे पारसी मन जे रहे, उ मन उकर नाम दे रहे अर्की और हमरे मन काके जानत रही? झारा, झारा बोड़े हमरे मन कहत रही। ये अर्की हमरे कर ना लगे, हमरे कर समाज कर। तो हम इस बात की बताए चाहती कि फगुआ कर जो मुख्य दर्शन है, उके हमरे कर पुरखा मन जब सेंद्रा जाए रहे और एहे बीच में जे रुईदासगढ़ में जे आक्रमण होवेला और आक्रमण में हमरे कर आदमी मन जब सेंद्रा चल जाए ना, तो जैसन जे परंपरा रहे कि गांव में कोई पुरुष नहीं रहा, लेकिन गांव कर अखरा या गांव सुना नहीं रहत रहे, महिला। मन जो है बहुत सशक्त रहें, बहुत मजबूत, बहुत स्ट्रोंग, बहुत ज्ञानी, बहुत चलतर, जेके हमरे मन कही सकीला। आज भी महिला मन के देखीला हमरे कर महिला मन की कितना स्ट्रोंग हैं। सुबह से शाम जब तक वो नहीं सुतेला, तब तक ओकर काम समाप्त नहीं होवेला और बहुत सुंदर तरीके से घर उठल कर बाद घर आंगन के लिपना करना, एक एक काम। तो हमरे कर रहन सहन, खान पान, बोली बचन, गीत गोविंद, एक एक चीज अगर हमरे मन देखीला तो सब चीज मने सभ्यता कर विकास अगर केकरो होए रहे, अगर केको सभ्य आदमी कहल जाएला, तो हमरे बिल्कुल सभ्य आदमी की तरह पहले रही। और जे ऐसे 5-6 हजार बरस पहले कर जे बात कहल, सिंधु घाटी मोहन जोदड़ो कर जे सभ्यता है, सिंधु घाटी मोहन जोदड़ो हड़प्पा संस्कृति, तो ये मोहन जोदड़ो हड़प्पा जो सिंधु घाटी जे आज बहुत दूर है, हजारों मील हमरे मन से दूर है, वो सभ्यता हमरे कर रहे। ये सभ्यता के हम तब और ज़्यादा हमके अच्छा जाने में लागलक और एकर में मन लागे लगलक कि जब हम अखरा में करम खेलत रहें, तो करम खेलत रहे तो ये गीत के हम सुनली कि सिंधु घाटी रे बाबा रिरियाला, मोहन जोदड़ो घाटी रे बाबा रिरियाला, कोने से बने से रिरियाला। ई गीत के जब अखरा में हम सुनली तो बोले, अरे, हम तो इतिहास में ई चीज़ के पढ़ीला और इमन गीत के गाते हैं हियाँ, तो हमरे कर संबंध जरूर ई गीत से है। और किताब में हम के पढ़ा थी, लेकिन ये अखरा में भी गीत के गात है। और तब के और रिसर्च जब करे कर प्रयास हमरे कर ली, तो आज पूरा ही प्रमाणित हो गेलक कि हमरे कर जो डीएनए है, हमरे कर जो चिन्ह है, वो सिंधु घाटी हमरे कर रहे, हमरे कर पुरखा मन हुआ रहें। और हमरे मन कर जे सभ्यता कर विकास, जैसन कहली पिंधे को माने बहुत सुंदर घर बनाए जानत रहें। जैसन एखन नगर बसाए कर जो हुएला, शहर में जब जैसे एचएससी में अगर चल जाल से कहाँ रोड निकली, कहाँ क्वार्टर हुई, कहाँ फैक्ट्री हुई, कहाँ बाग बगीचा हुई, माने इस तरह से सिंधु घाटी सभ्यता ऐसे 6100 बरस पुराना ऐसन वो सुंदर नगर रहे वो। और वो नगर हमरे कर रहे जे आज भी हमरे कर घर दूरा जे है, आज भी मिट्टी कर ही घर है, खपड़ा बनाए कर। तो हमरे मन कहाँ हार जुआट के रखना है, कहाँ भार झोड़ी के रखना है, कहाँ गाय गरू के रखना है, कहाँ धान मन के रखना है, कहाँ हमरे के सुतना है, कहाँ हमरे कर चूल्हा होवी, कने हमरे कर गाय गरू कर पानी पिए कर तालाब होवी, ये सिस्टम जो है ये अनादिकाल से रहे। तो कितना सुसज्जित हमरे कर व्यवस्था। तो ये जे पृथ्वी, ये ब्रह्मांड में जब हमरे मन ही और आज जे सिस्टम जे बताल गेलक कि ये शुरुआत होवेला हमरे कर फगुआ कटेक से। आज से हमरे कर जे पुरखा मन एखन उपवास पियास सरना में रहत रहें और जब चांद देखत रहें और तब गांव कर महिला पुरुष सब कोई जावें गाजा बाजा लेके और हुआ से पूजा पाठ हुई सरना में और पहान राजा के पुजार मन के सबके घोड़ा करके नचुआते लानते अबें अखरा में। तो पूरा गांव उठ के जात रहे सरना में, रुके स्वागत करके लानबे, तले फिर दूसरा दिन पूरा गांव में फुल खुशी होवत रहे। तो ये हमरे कर का होवत रहे कि हमरे मन सेंद्रा गेली आज बिहान के और सेंद्रा कर बाद हमरे मन आवत रही। आज बहुत सारा गांव में का हो गेलक कि बहुत सारा परंपरा जे हमरे कर नहीं जाने कर चलते और अपन अपन कुछ शुद्धता, कुछ और भी पंथ से जुड़ल कर कारण से का होलक कि पहले फूल मन भितराए देवत हैं। पहले भितराए के कारण का होलक कि नहीं, उ गांव में तो पहले फूल भितराए दिल, नहीं सोतरा हो गेलक। तो पहले कभी कभी तोरे देखबा कि ब्राम्बे बाजार, बड़ा बाजार एक रहे, फिर बाद में फिर मकमंदरो बाजार होलक, शनिचर बाजार। बहुत गांव कर आदमी मन बाजार नहीं आवत नहीं। कितना पवित्रता रहे, बाजार नहीं जात रहे कि नहीं, उ गांव में फूल भितराए दिल, हुआ कर पानी पियब तो मने हमर जे प्रकृति के प्रति जे भक्ति है, प्रकृति के प्रति जो हमर समर्पण है, जैसे माए बाप हमरे कर जन्म देवल, कितना इज्जत करीला हमरे मन, आजा आजी मन कर, दादा दादी मन कर कितना सम्मान करीला। तो प्रकृति सबकर माए बाप, ना केवल आदिवासी मन कर। प्रकृति समस्त संसार कर जितना जीव जंतु है, चाहे वो कोई भी धर्म कर, चाहे मंदिर, मस्जिद, गिरजा, गुरुद्वारा, कोई भी कहीं पर भी वो पूजा करेला, प्रकृति से बड़ा ना कोई ईश्वर है, ना प्रकृति से बड़ा कोई शास्त्र है। यह प्रकृति में सांस मंदिर जाए वाला भी लेवेला, यह प्रकृति में जीवित है मस्जिद वाला भी, गुरुद्वारा वाला भी, हर एक कोई। और इकर पवित्रता के हमार पूर्वज मन जानत रहें और जेकर कारण से मतलब फगुआ कटाल कर बाद मने छुतका कोई भी गांव में जब तक सरहुल फूल, जब तक पूजा नहीं हुई सरना में, तब तक कोई भी नवा फल के नहीं खावें, गलती से भी नहीं। अगर जैन गेल कि नु घाव में बितराए दिल फूल या पानी, तो हुआ कर छुबो नहीं करबे, वो सीमाना भी नहीं लांगबाएं कि इतना मने धर्म कर मतलब यही होवेला। धर्म कर मतलब उके मानना। धर्म कर मतलब क्या है? धारण करना, रमना और मानना। धर्म जो है, तीन अक्षर से जो शब्द बन है, जे धा रा मा, धर्म माने धारण करना, रमना और मानना। तो हमरे मन का चीज के मानीला? कौन चीज के धारण के रही? रमना मतलब लीन हो जाना, एकदम समर्पण करने। एखन एगो बहिन जैसे यहाँ भजन करत रहते, एगो बहिन यहाँ से लौटते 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 सरना जात रहे। बहन मन एखन भराते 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 ही आवत रहे, भराते भराते ऊपर आले। इकर पीछे बहुत बड़ा दर्शन है। तो धर्म कर मतलब होए लगा धारण, मतलब ओके धारण करना। तो प्रकृति कर जे नियम है से के का करिए हमरे मन? एक तरह से ओके पकड़ना, धारण करना, उकर में रम जानना और उके मानना ही धर्म है। आदमी बाइबल, रामायण, हदीस, कुरान, गीता सब तरह कर पाठ करें, दिन रात पाठ करें ना, तो कोशिश आदमी माने करे ना कि राम कर चरित्र के हम धारण करब, कोई कहे ना कृष्ण कर, कोई कहे बजरंग बली कर, कोई कहे अल्लाह कर, कोई कहे ईसा मसीह कर, कोई माता मरियम कर। जे जेके मानेला, उकर नियम जे उकर बनाल है, उकर जे चरित्र है, उके उमन अपनाए कर प्रयास करें न कि हमके भगवान ईश्वर जे जेके माइन है, उमन उकरे बनाल रास्ता में हम चलब, उके उमन धर्म माने ना। तो हमरे कर पुरखा मन धर्म मानना है ई प्रकृति जे नियम बना है, के बना है? प्रकृति स्वयं। प्रकृति का है स्वयंभू, सरना का है स्वयंभू, अपरूपी, भूईपुट, शाश्वत, जेके हमरे में आज जन्मा कहिला, आदम ज्ञानी आज जन्मा। इकर ना और है ना छोर है, आदि है ना अंत है, ई आ जन्मा है। ई my कर कोख से ई सरना जन्म नी ले है। तो सरना का है, तोहरे के ऐज में बताबू सरना कर मीनिंग और शब्द क्या है। हमरे कहिला सारना, तो सरना आ जन्मा है, उके कोई जन्म नहीं दे रहे हैं। जे प्रकृति जे हमरे मन देखा थी, ई कितना लाखों वर्ष के विज्ञान भी ऐज जितना वैज्ञानिक मने भी इकर आकाश कर जो ऊंचाई है के नापे के नहीं पै रहे हैं, इकर आकाश कर ऊंचाई के। और जे सूर्य हमले के लगाते हुने जाए है, सूर्य भी धीरे धीरे परिक्रमा कराते, उकर परिक्रमा पृथ्वी कराते और पृथ्वी कर परिक्रमा बृहस्पति ग्रह कराते और चंद्रमा भी कराते। जितना भी ग्रह है, सब परिक्रमा कर घूमाते, एक दूसरे कर उ चक्कर काटा थे। तो हमरे कर जे प्रकृति धर्म जे हमरे मन धारण करी, हमरे कर पुरखा मन एकदम अंधविश्वासी नहीं रहें, इस चीज के जानत रहें। और हमरे मन कैसे मानिला? नियम और धर्म कहले हमरे कर पुरखा मन। नियम और धर्म का है के नियम और धर्म जे प्रकृति कर जे नियम है, यह प्रकृति कर नियम का है। सूर्य परिक्रमा करत है, पृथ्वी भी परिक्रमा करत है, उकर नियम है, वह धर्म है उकर। माने सूर्य कर धर्म और उकर भाव, उ का करेला? प्रकाश देवाते है। ई कहेला का सूर्य कि तुम मंदिर जाते हो, मस्जिद जाते हो, गिरजा जाते हो, गुरुद्वारा जाते हो और जगह पर जाते हो, हम तुमको प्रकाश नहीं देंगे। ई सूर्य कहेला नहीं। क्या चंद्रमा रैत के कहेला कि तुम गिरजा वाला हो, मंदिर वाला हो, मस्जिद वाला हो, गुरुद्वारा वाला हो, तुमको हम अपना प्रकाश नहीं देंगे? और ओहे लेके ई गाछ और वृक्ष कहेला का? कि हमार छाया में तोहरे मई आवा, तोहरे मंदिर वाला, मस्जिद वाला, गिरजा वाला, गुरुद्वारा वाला। ई गाछ भी नहीं कहेला। ई गाछ जे भी आदमी जाए ना, उकर में सुकून और शांति, उके गर्मी में गेला तो के ठंडक महसूस कराए ना और छाया कर दिन में अगर गेला तो उष्मा महसूस कराए ना। तो प्रकृति पेड़ जे है, वो केखो नहीं कहला कि हमार फल के तोहरे मैत खावा, तोहरे के नी देवब। वो सब जे भी गेला, फल खाए के ओकर पेट भर गेलक, मन भर गेलक। तो ये प्रकृति जे है और प्रकृति में जितना चीज है, वो हमरे लिए मानव मन ले ही है। तो ये प्रकृति हमरे कर पुरखा मन यह चीज के मान लें कि ये प्रकृति है। जैसे हमरे मन प्रकृति नियम काल के सूर्य कर परिक्रमा राइट टू लेफ्ट, हमार हाथ काल के घुमाते दहिना से बायां। हमरे मन खेत काल के जोतीला दहिना से बायां। हमरे मन मेहमान मन के पानी मन, भात मन जे भी देवीला, दहिना से बायां। अखरा में करम सरहुल, हमरे मन जतरा सेंद्रा, शादी ब्याह नाचीला दहिना से बायां। कोई भी कार्य हमरे मन करीला, प्रकृति नियम के अनुसार दहिना से बायां हमरे कर परिक्रमा होवेला। मतलब उकर नियम के धारण हमरे कर पुरखा मन जानत रहे कि सूर्य कर परिक्रमा पृथ्वी दहिना से बायां घूमेला और ओहेल खेत के ओहेल के जोतलाए। घर भी तोहरे मन लिपाला दहिना से बायां, चूल्हा भी लिपाला दहिना से बायां, सब कुछ। तो ये प्रकृति कर नियम, शाश्वत प्रकृति कर नियम के हमरे मन का करीला? पालन कर ली। हमरे कर पुरखा मन पालन कर लें। ये सिंपल बात है, बहुत साधारण। तो इस तरह से और प्रकृति के बारे में जे मोय कहलो के जी, जे आ जन्मा है, जेके सरना हमरे मन कहिला, जेकर ओर है ना छोर है, आदि है ना अंत है, जेके प्रार्थना एखन तोहरे मन सरना में करला। का प्रार्थना करला? अना आयो काल कथानो यो।